असांखे ग़लति सलाह ॾींदो। मां जेकॾहिं पुलिस खे हथ ॾियणो आहे त मां ॾींदुसि, सोटो वॾो आहे। शानवाज़ ख़ान जेकॾहिं मुराद खे घुराए करे असांजे क़दमनि ते झुकाए थो, असांजी ॻाल्हियूं मञाए थो, त पोइ मंसूर खान जे बारे में सोचींदासीं। मर्दनि में बेदार कयां थो, छो त मां चवां थो जेके असां हक़ जी जंग जुट रहिया आहियूं, इनमें सिर्फ़ु मर्द न पर असांजूं दिलेर औरतूं कुल्हो कुल्हे में मिलाए विढ़नि। इन्हनि किरियल आदतुनि जे करे नफ़रत थो करे। अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन, उम्मीद कयां थो तव्हां ठीकु ठाक हूंदो। दुलाब जी नेक्स्ट एपिसोड जी तव्हांखे कहाणी ॿुधायूं त नेक्स्ट एपिसोड में छा वाक़ई हाणे जेको आहे मुराद गिरफ़्तार थी वेंदो। जी हाँ दोस्तों, पहिरियों त मुराद सलाह ॾींदो सोडल वारनि खे उतां कढी छॾंदो, उनखे अंदाज़ो थी वियो आहे त पुलिस अचण वारी आहे। सोडल मुश्किल सां वेंदो, पहिरियों त मञींदो कोन ॻाल्हि, लेकिन ॾाढो मुश्किल सां सभिनी घर वारनि जे चवण जे हिसाब सां सोडल वारा उतां हिकु पासे थी वेंदा, परियल बि ऐं सोडल बि। ऐं उन खां पोइ दोस्तो हू इहो अंदाज़ो हणी वेठा आहिनि त पुलिस अचण वारी आहे। ऐं ॿिए तरफ़ जेको आहे जेको रहज़न आहे उहो वॾो सियाणो मल आहे ऐं उहो सम्झी वियो आहे त रईस असांखे इन ॿिन्ही दुश्मननि में फसाए छॾे। पहिरियों मुराद असांजे पेरनि ते झुकाए ॾे रईस, पोइ जेको आहे असां मंसूर खान खे मारींदासीं। हीउ सियाणप करे रहियो आहे जीअं सुभाणे असांखे शानवाज़ वरी पुलिस जे हथां न मराए छॾे या मुराद जे हथां इन ॿई जहिड़ा असांजे कंध में ॾेई शानवाज़ निकिरी वञे। इन जे करे हीउ सियाणप करे रहियो आहे रहज़न। ऐं ॿी तरफ़ जेको आहे मंसूर खान पंहिंजे माउ खे बि सलाह ॾींदो, जेको कमु मां करे रहियो आहियां यानी तव्हां बि इहो कमु कयो, तव्हां माइनि खे सम्झायो, सिधे रस्ते ते आणियो। ऐं जेको आहे कामरेड वारो कमु दोस्तो, जेको शहदाई आहे न, शहदाई जो मतिलबु आहे कामरेड, सिधो कामरेड नथा चई सघनि, इन जे करे उनजो नालो शहदाई रखियो वियो आहे। शहदाई तुर्की ॿोली जो लफ़्ज़ु आहे, उन्हनि खे कामरेडनि खे शहदाई चइबो आहे। ऐं तव्हां बि मतिलबु लेडीस में इहा इंसाफ़ वारी ॻाल्हि कयो ऐं उन्हनि खे सम्झायो, सिधे रस्ते ते आणियो जीअं हक़ सच लाइ विढ़नि हू बि। ॿी तरफ़ दोस्तो, जेका मंसूर खान जी महबूब आहे उहा चवंदी मां शादी लाइ मना नाहे कई मिठर खां, लेकिन मुंहिंजी बि को ॻाल्हि सम्झे ऐं को एॾी जल्दी बि न आहे, कुझु ॾींहुं इंतज़ारु कयो ऐं टाइम ॾियो। ऐं उनजो जेको पीउ आहे उहो त मथो ई ख़ाली हणंदो ऐं हर को पंहिंजे हिसाब सां ॻाल्हि कंदो, को कहिड़ी। ऐं वरी उनजी माउ आहे उहा त पंहिंजे मुड़ुस खे खुखड़े खे त दफ़ा ऐं छणे छॾींदी। ॿिए तरफ़ नेठि पुलिस पुॼी वेंदी आहे ऐं मुराद खे गिरफ़्तार करे वठंदी आहे। ऐं मुराद वॾा डायलॉग हणंदो आहे, सिंध जा माशाअल्लाह भला भला डायलॉग लिखियल हणंदो आहे। ऐं उते सोडल वारा निकिरी वेंदा आहिनि। लाइक सब्सक्राइब शेयर कंदा, अल्लाह हाफ़िज़।